استاد हूँ, मुझे उस पे मलाल थोड़ी है। मैं उस्ताद हूँ, मुझे उस पे मलाल थोड़ी है। मुल्क का मुस्तकबिल संवारना आसान थोड़ी है। बस उस्ताद ही फिक्रमंद है सबके उरूज के लिए, या किसी को किसी का ख्याल थोड़ी है। मजा तो तब है किसी खाक के जरे को मुनव्वर कर दो, सिर्फ अपनी जात को रोशन करना कमाल थोड़ी है। मिटाना पड़ता है खुद को कौम की तरक्की के लिए, मिटाना पड़ता है खुद को कौम की तरक्की के लिए, ये काम कोई मामूली काम थोड़ी है। बेटा, हदीस नबवी आहे। बाबा, तव्हांखे बीहण में तकलीफ़ कोन थी थिए? चकर कोन था अचनि? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आहे, इल्म हासिल करियो पींघे खां वठी क़बर ताईं, माना सॼी ज़िंदगी इल्म हासिल करियो। पाण सॻोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी हिकिड़ी ॿी हदीस आहे, तव्हां इल्म हासिल करियो, पोइ छो न तव्हांखे चीन वञिणो पवे। नबी जे ज़माने में चीन मुसलमान मुल्क न हो, उते इस्लाम न हो, उते इस्लाम जी तालीम न हुई, पर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस मां साबित थिए थो त दीन जी तालीम सां गॾु तव्हां दुनिया जी तालीम बि हासिल करियो। ठीकु आहे पुट? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॿी हदीस आहे त आउं इल्म जो शहर आहियां, अली उनजो दरवाज़ो आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इल्म जा शहर हुआ ऐं अली साईं उनजा दरवाज़ा हुआ। तव्हां असांखे ख़बर आहे त घर जे अंदरि हर शइ दरवाज़े मां दाख़िल थींदी ईंदी वेंदी आहे। ठीकु आहे पुट? ऐं नबी जो इल्म अली जे ज़रिए दुनिया ताईं पहुतो आहे। ठीकु आहे? हाणे दुनिया ते अहसान आहे अली जो, यानी अली साईं हिन दुनिया खे इल्म जी ख़ैरात ॾिनी आहे, जंहिं इल्म जे वसीले अॼु इंसान चंड ते पहुतो आहे, उन ई इल्म जे वसीले इंसान समुंड जे तए में रहे थो, उन ई इल्म जे वसीले इंसान हवाउनि में तैरे थो। त अव्हां ऐं असां पंहिंजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हदीसनि ते अमल कयूं, असां इल्म हासिल करियूं। तव्हांजा रहनुमा, तव्हांजा रहबर, तव्हांजा उस्ताद मोहतरम तव्हांखे इल्म ॾियण जे लाइ हर वक़्तु मौजूदु हूंदा आहिनि। तव्हां सिखो, तव्हां इल्म हासिल करियो, तव्हां हिननि मां अख़लाक ऐं अदब जा सबक़ सिखो, इल्म जा सबक़ सिखो। ठीकु आहे पुट? हाणे तव्हांजे टेस्ट जो टाइम।